बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह की ज़ात पाक का बहुत बहुत शुक्र है जिसकी इज़्ज़त और अज़मत के सदक़े में अच्छे और नेक काम पूरे होते हैं। अस्सलामु अलैकुम। बृहन्मुंबई महानगर पालिका शिक्षण विभाग के तहत जारी वर्चुअल ट्रेनिंग सेंटर की जानिब से पेश होने वाले ई लर्निंग सेशन में आपका इस्तकबाल है। मैं हूं आपके मौलमा मैमुना शेख। तो आइए आपके तालीमी सिलसिले को आगे बढ़ाते हैं और शुरू करते हैं आज का हमारा सेशन। नहम जमात के इस सेशन में जोग्राफिया में हम बारिश के मुतालिक तफसीली मालूमात हासिल करेंगे। तो हमारा आज का मौजू है प्रेसिपिटेशन यानी बारिश। पिछले सेशन में हम बारिश की मुख्तलिफ शक्लें, बर्फ, ज़ाला और बारह के मुतालिक तफसीली मालूमात हासिल कर चुके हैं। भारत जैसे ज़राती मुल्क की मईशत ज़रात पर मुनहसर है। भारत में ज़रात बड़े पैमाने पर मौसमी बारिश पर इन्हिसार करती है, जिसकी वजह से भारत में होने वाली बारिश पूरे मुल्क के लिए अहम है। आज के इस सेशन में हम बारिश की मुख्तलिफ अक़साम का जायज़ा लेंगे। साथ ही साथ हम बारिश के असरात भी समझने की कोशिश करेंगे। सबसे पहले सबक के अहम निकात पर एक नज़र डालते हैं। बारिश की शक्लें, इनके ताल्लुक से हम पिछले सेशन में तफसीली मालूमात हासिल कर चुके हैं। आज हम बारिश की अक़साम, बारिश पैमा, कोहरा, शबनम या पाला, बारिश के असरात और तेज़ाबी बारिश के मुतालिक मालूमात हासिल करेंगे। नई मालूमात हासिल करने से पहले आइए अपनी साबिक़ा मालूमात को ताज़ा कर लेते हैं। हम सभी जानते हैं पानी हमारे लिए कितना ज़रूरी है। वाटर इज़ द एसेंस ऑफ लाइफ। वाटर इज़ लाइफ। पानी के बगैर जिंदगी का हम तसव्वुर भी नहीं कर सकते। हमें खुसूसी तौर पर पानी बारिश की शक्ल में हासिल होता है। ज़मीन का 70.8% हिस्सा पानी से घिरा हुआ है। ज़मीन पर पानी के ज़खायर की तक़सीम गैर मसावी है, यानी कहीं पानी के ज़खायर महदूद हैं तो कहीं कसीर तादाद में हैं। इन तस्वीर में पानी की मुख्तलिफ शक्लें दिखाई गई हैं। माहौल में आबी बुखारात की वजह से ये शक्लें बनती हैं और इन शक्लों के मुतालिक हम तफसीली मालूमात पिछले सेशन में हासिल कर चुके हैं। हम जानते हैं कि बादल से ज़मीन की तरफ माए या ठोस शक्ल में पानी बरसता है। बारिश की शक्लें कौन सी हैं आप जानते हैं। बर्फ यानी स्नो, ज़ाला जिसे अंग्रेजी में हेल कहते हैं, और बारां यानी रेन। बर्फ फिजाई हवा का दर्जे हरारत जब नुक्ता इंजमाद से नीचे चला जाता है तो हवा में मौजूद बुखारात बराह रास्त
برف کے ذرات میں تبدیل ہوتے ہیں۔ زالہ سطح زمین پر زیادہ گرمی کے وقت ہوائیں بلندی کی طرف تیزی سے بہتی ہیں۔ اس بہاؤ کی وجہ سے ہوا کے درجہ حرارت میں کمی واقع ہوتی ہے اور ہوا میں موجود بخارات کی تکثیف ہوتی ہے، جس سے کالے گھنے بادل بنتے ہیں۔ سطح زمین سے اوپر کی طرف آنے والی ہواؤں کے زور کی وجہ سے پانی کی بوندیں بلندی کی طرف جاتی ہیں اور وہاں ان بوندوں کا انجماد ہو کر زالہ بنتا ہے۔ یہ زالے مختلف جسامت کے ہوتے ہیں، چھوٹے بھی ہوتے ہیں اور بڑے بھی، اور ان سے نقصانات بھی ہوتے ہیں۔ اور اب بات کرتے ہیں بارش یعنی باران کی۔ ہمیں خصوصی طور پر پانی بارش کی شکل میں حاصل ہوتا ہے۔ ہم اچھی طرح جانتے ہیں بخارات سے لدی ہوئی ہوا بلندی پر جانے کے بعد اس کا درجہ حرارت کم ہوتا ہے۔ ہوا کے بخارات کی تکثیف ہوتی ہے، جس کی وجہ سے تیار ہونے والے آبی ذرات اور مٹی کے ذرات یکجا ہو کر بادل بن جاتے ہیں۔ بادل میں موجود پانی کے ذرات بڑے ہونے لگتے ہیں۔ یہ ہوا میں تیر نہ سکنے کی وجہ سے بوندوں کی شکل میں برسنے لگتے ہیں، اور اس طرح بارش ہوتی ہے۔ برسات کی 3 اقسام ہیں: احمالی یا گردشی بارش، مزاحمتی بارش اور گرد بادی بارش۔ آئیے ان تینوں اقسام کے متعلق تفصیلی معلومات حاصل کرتے ہیں۔ سب سے پہلے ہم جانکاری حاصل کریں گے احمالی یا گردشی بارش کے متعلق۔ اسے ہم انگریزی میں کنویکشنل رین فال کہتے ہیں۔ خط استوا کے علاقوں میں سورج کی گرمی کی وجہ سے سطح زمین گرم ہوتی ہے اور اس سے متعلق ہوائیں بھی گرم ہوتی ہیں۔ ہوا گرم ہو جانے کی وجہ سے ہلکی ہو کر اوپر کی طرف جاتی ہے۔ اوپر جا کر یہ ہوا سرد ہو جاتی ہے۔ سرد ہوا کی تبخیری طاقت کم ہوتی ہے، جس کی وجہ سے ہوا میں بخارات کی تکثیف ہو کر پانی کی بوندیں بنتی ہیں اور برسات ہوتی ہے۔ اس قسم کی بارش کو احمالی یا گردشی بارش کہتے ہیں۔ استوائی علاقوں میں اس قسم کی بارش اکثر روزانہ دوپہر کے بعد ہوتی ہے۔ اس قسم کی بارش میں بجلیاں کڑکتی اور بادل گرجتے ہیں۔ افریقہ میں کانگو ندی کی وادی، جنوبی امریکہ میں ایمیزون ندی کی وادی کے استوائی علاقوں میں اس قسم کی احمالی بارش ہوتی ہے۔ اس قسم کی بارش کا علاقہ زمین پر بہت محدود ہے۔ برسات کی دوسری قسم ہے اوروگرافک رین فال، جسے ہم مزاحمتی بارش کہتے ہیں۔
समंदर या बड़े आबी ज़ख़ीरे से आने वाली हवाएं भाप से लदी होती हैं। उनके रास्ते में मुज़ाहिम बनने वाले, मुज़ाहिम यानी हाइल होना, रुकावट बनना, तो उन हवाओं के रास्ते में मुज़ाहिम बनने वाले बुलंद पहाड़ों की वजह से ये हवाएं रोक ली जाती हैं, जिसकी वजह से वो पहाड़ की बुलंदी की तरफ परवाज़ करती हैं। नतीजतन हवाओं के दर्जे हरारत में कमी आ जाती है और भाप की तकसीफ होकर बारिश होती है। इस किस्म की बारिश को हम मुज़ाहमती बारिश कहते हैं। पहाड़ों की मुसलसल कतारों की रुकावट की वजह से मुज़ाहमती बारिश होती है। पहाड़ी हवाओं की समत वाले इलाके में बारिश ज़्यादा होती है। पहाड़ के परे यानी पहाड़ की दूसरी तरफ हवाओं में भाप की मिकदार कम होती है और हवा की तबखीरी कुव्वत बढ़ जाती है। हवाओं की मुखालिफ समत में पहाड़ों की तरफ बारिश का तनासुब कम होता है, जिसकी वजह से ये इलाका साये 12 इलाके की हैसियत से पहचाना जाता है। अंग्रेज़ी में इसे हम रेन शैडो कहते हैं। और अब बरसात की तीसरी किस्म यानी साइक्लोनिक रेनफॉल, इसे हम गर्दबादी बारिश कहते हैं। किसी जगह पर हवा का दबाव अतराफ के इलाकों से कम होकर उससे एक मखसूस ढांचा तैयार होता है, इसे गर्दबाद या बगोला कहते हैं। गर्दबाद के मरकज़ की जानिब अतराफ के इलाकों से हवा चक्करदार तरीके से आने लगती है और मरकज़ी इलाके की हवा बुलंद होती जाती है। ये हवा बुलंदी पर पहुंचने के बाद उसके दर्जे हरारत में कमी होकर बुखारात की तकसीफ होती है और बारिश होती है। इस किस्म की बारिश को हम गर्दबादी बारिश कहते हैं। ये बात हमेशा जहन में रखें कि इलाकाई बारिश की मिकदार पर कुछ अवामिल असरअंदाज होते हैं। आबो हवा में आबी बुखारात की मिकदार, हवा का दबाव और दर्जे हरारत, ये वो अवामिल हैं जो इलाकाई बारिश की मिकदार पर असरअंदाज होते हैं। इनके अलावा इलाके की ज़मीनी साख्त और अर्जुल बलदी मकाम का भी बारिश पर असर होता है। क्या आप जानते हैं कि हम बारिश की पैमाइश कर सकते हैं? बिल्कुल, बारिश की पैमाइश की जाती है और इसके लिए इस्तेमाल होता है रेन गॉज, जिसे हम बारिश पैमा कहते हैं। आइए देखते हैं ये बारिश पैमा दरअसल क्या होता है और किस तरह बारिश की पैमाइश की जाती है। बारिश को नापने के लिए जो आला इस्तेमाल किया जाता है उसे बारिश पैमा कहते हैं और अंग्रेजी में इसे रेन गॉज कहते हैं। तस्वीर में आप देख सकते हैं, यह है बारिश पैमा। बारिश पैमा से बारिश की पैमाइश किस तरह की जाती है, आइए देखते हैं। बारिश की पैमाइश के लिए इस्तेमाल की गई नलकी एक मखसूस कुद्र की होती है। इस नलकी पर गिरने वाला बारिश का पानी बारिश पैमा में रखी हुई बोतल में जमा होता है। यही जमाशुदा पानी बारिश पैमा के जरिए नापा जाता है।
ज़्यादा बारिश के इलाकों में बारिश का औसत हर 3 घंटे में दर्ज किया जाता है। इस पैमाइश में मिलीमीटर के निशानात लगाए जाते हैं। बारिश की पैमाइश के लिए बारिश पैमा खुली ज़मीन पर 30 सेंटीमीटर ऊंचे सपाट चबूतरे पर रखा जाता है, जिसकी वजह से बारिश का पानी बिना किसी रुकावट के जमा किया जा सकता है। बर्फबारी भी बारिश पैमा के जरिए नापी जा सकती है। इसके लिए बर्फीले ज़र्रात से भरा हुआ बर्तन बर्फ के ज़र्रात पिघलने तक एहतियातन गर्म किया जाता है। उससे हासिल होने वाला पानी नापा जाता है। 120 मिलीमीटर बर्फ की परत 10 मिलीमीटर बारिश के बराबर होती है। ये थी बरसात की 3 अक़साम: एहमाली या गर्दिशी बारिश, मुज़ाहमती बारिश और गर्दबादी बारिश। इन तीनों के मुतालिक हमने तफसीली मालूमात हासिल की। साथ ही साथ हमने बारिश नापने वाले आले, बारिश पैमा के मुतालिक भी कुछ जानकारी हासिल की। और अब हम मालूम करेंगे कि फॉग, ड्यू और फ्रॉस्ट किसे कहते हैं, यानी कोहरा, शबनम और जलीद यानी पाला के कतरे किसे कहते हैं। आबो हवा में भाप की तकसीफ या इंजमाद जब ज़मीन की सतह से लग कर होता है, तब कोहरा, शबनम या जलीद के कतरे देखने को मिलते हैं। आइए जानने की कोशिश करते हैं कोहरा कैसे बनता है। सतह ज़मीन से लगने के बाद हवा का दर्जे हरारत कम होता है। दर्जे हरारत कम होने पर सतह ज़मीन की हवा में भाप की तकसीफ होती है। इस अमल में भाप पानी की बारीक बूंदों में तब्दील होकर आबो हवा में तैरता है। तैरते हुए पानी के ये ज़र्रात हवा की कसाफत बढ़ने से कोहरा बन जाते हैं। कभी कभी तो ये कसाफत इतनी ज़्यादा होती है कि कोहरा घना हो जाता है, यहाँ तक कि सामने आने वाला शख्स भी हमें दिखाई नहीं देता। शबनम के कतरे तो आपने देखे होंगे। ये कैसे तैयार होते हैं? सतह ज़मीन पर भाप से लदी हवाओं का रब्त जब बहुत ज़्यादा सर्द अशिया से होता है तो हवा में मौजूद भाप की तकसीफ होती है। भाप निहायत बारीक पानी की बूंदों में तब्दील होती है। ये बूंदें सर्द अशिया के बालाई हिस्से पर चिपक जाती हैं। इसे शबनम के कतरे या ड्यू ड्रॉप्स कहते हैं। अब जलीद, पाला या फ्रॉस्ट किसे कहते हैं और ये कैसे तैयार होता है? हवा का दर्जा हरारत 0 दर्जा सेल्सियस से कम होने पर अशिया की बालाई सतह से चिपके शबनम के कतरे मुंजमद हो जाते हैं। आपको पता है कि 0 दर्जे हरारत पर पानी बर्फ में तब्दील हो जाता है। इन मुंजमद कतरों को जलीद, पाला, बर्फ का ज़र्रा कहते हैं। मौसम सरमा में शबनम के कतरों और जलीद के ज़र्रात बड़े पैमाने पर तैयार होते हैं। बारिश की अक़साम अच्छी तरह समझ लेने के बाद आइए बारिश के असरात को समझने की कोशिश करते हैं।
ज़मीन पर दस्तयाब पीने के पानी का अहम ज़रिया बारिश है। जब बारिश होती है तो नदी, नाले, झरने, कुएं ये पानी से लबालब भर जाते हैं और फिर इसी पानी को हम इस्तेमाल करते हैं। अब ज़्यादा बारिश जिस तरह नुकसानदेह होती है, उसी तरह कम बारिश भी नुकसानदेह होती है। बारिश तो हम सब के लिए अल्लाह ताला की एक बहुत बड़ी नेमत और रहमत है, मगर ज़्यादा बारिश कभी कभी ज़हमत बन जाती है। ज़्यादा बारिश से सैलाब आते हैं। इन तस्वीर को देखकर सैलाब से होने वाले नुकसानात का आप बखूबी अंदाज़ा लगा सकते हैं। गांव के गांव पानी में डूबे हुए दिखाई दे रहे हैं। खेत जो हैं वो बर्बाद हो जाते हैं, फसल तबाह हो जाती है। तो ज़्यादा बारिश से सैलाब आते हैं और इससे जानी व माली नुकसान होता है। और दूसरी तरफ बारिश ना हो तो खुश्कसाली यानी कहत के हालात पैदा होते हैं। तस्वीरों को देखकर आप अंदाज़ा कर सकते हैं, पानी ना मिलने से फसलें तबाह हो जाती हैं, प्यास के मारे इंसान और जानवरों का बुरा हाल होता है। बारिश की कमी का सबसे ज़्यादा असर किसानों पर होता है। किसानों के हालात अबतर हो जाते हैं। अगर बारिश वक्त पर ना हो तो फसल और पैदावार मुतासिर होते हैं। ज़्यादा बारिश हो तो फसलें बर्बाद व तबाह हो जाती हैं। तो दोनों सूरतों में किसानों के हालात अबतर हो जाते हैं। बारिश ना हो तो खुश्कसाली के हालात पैदा हो जाते हैं, जिसकी वजह से ग़िज़ाई अजनास की क़िल्लत हो जाती है। और जब अनाज की क़िल्लत है तब हुकूमत क्या करती है? हुकूमत को अनाज बरामद करना पड़ता है, दूसरे ममालिक से अनाज मंगवाना पड़ता है और मुल्क की मईशत पर इसका असर होता है। मुल्क की मईशत पर बारिश के असरात किस तरह असरअंदाज होते हैं, आइए उसे समझने की कोशिश करते हैं। भारत एक ज़रई मुल्क है और भारत जैसे ज़राती मुल्क की मईशत ज़राअत पर मुनहसिर है। हमारे यहाँ ज़्यादातर लोग ज़राअत से जुड़े हैं या ज़राती शोबे से जुड़े हुए दूसरे पेशों से मुंसलिक हैं। यानी हमारे मुल्क की ज़्यादातर आबादी को रोज़गार ज़राती शोबे से हासिल होता है। भारत में ज़राअत बड़े पैमाने पर मौसमी बारिश पर इन्हिसार करती है, जिसकी वजह से भारत में होने वाली बारिश पूरे मुल्क के लिए अहम है। मुनासिब वक्त में मुनासिब मिक़दार में होने वाली बारिश से ज़राती पैदावार में इजाफ़ा होता है। और बेमौसम बारिश से क्या होता है? बेमौसम बारिश से खेतों का नुकसान होता है और इस नुकसान का खमियाजा खेतों में काम करने वाले किसान और उन लोगों को बर्दाश्त करना पड़ता है जो ज़राती पैदावार से जुड़े हुए दूसरे पेशों से मुंसलिक हैं। अब भारत में बरसात गैर यकीनी है। कभी तो बड़ी अच्छी बरसात होती है, कभी बहुत ज़्यादा और कभी कहत की नौबत आ जाती है।
تو یہ جو غیر یقینی برسات ہے بھارت کی، اس سے ہماری معیشت اثر انداز ہوتی ہے۔ ابھی آپ نے برسات کے اثرات دیکھے، مگر کیا آپ جانتے ہیں کہ زیادہ کہرے اور زیادہ شبنم کی وجہ سے بھی نقصانات ہوتے ہیں؟ بہت زیادہ گھنے کہرے کی وجہ سے ہمیں کم دکھائی دیتا ہے۔ کہرے کی چادر اتنی گہری ہوتی ہے کہ سامنے سے آنے والی گاڑیاں یا لوگ ہمیں دکھائی نہیں دیتے۔ سڑکوں، ریل کے راستوں، بحری راستوں اور ہوائی راستوں پر اس کا برا اثر ہوتا ہے۔ کئی دفعہ حادثاتی حالات پیدا ہو جاتے ہیں۔ یہ آپ دیکھ رہے ہیں سڑک حادثے کی کچھ تصاویر۔ یہ حادثات گہرے کہرے میں یا گھنے کہرے میں دکھائی نہ دینے کی وجہ سے ہوئے۔ گھنے فوگ یا کہرے کی وجہ سے گاڑیاں، ہوائی جہاز وغیرہ آمد و رفت کی خدمات منسوخ کر دی جاتی ہیں، اور یہ لوگوں کی حفاظت کے لیے ہے تاکہ حادثات نہ ہوں۔ شبنم اور کہرے کی وجہ سے بیماریاں پھیل کر فصلوں کو نقصان ہوتا ہے۔ زیادہ شبنم اور کہرے کی وجہ سے آپ دیکھ سکتے ہیں فصلوں میں مختلف قسم کی بیماریاں پھیل جاتی ہیں، اور اس طرح فصلوں کو نقصان ہوتا ہے۔ اور آخر میں ہم بات کریں گے تیزابی بارش کی۔ کیا آپ نے کبھی سنا ہے ایسڈ رین یعنی تیزابی بارش کے متعلق؟ آئیے معلوم کرتے ہیں یہ ایسڈ رین کیا ہوتی ہے۔ صنعتی علاقوں کی آلودگی کی وجہ سے ہوا میں مختلف گیسیں مل جاتی ہیں۔ ہوا میں موجود بخارات سے ان گیسوں کا کیمیائی عمل ہو کر مختلف قسم کے تیزاب تیار ہوتے ہیں، مثلاً نائٹرک ایسڈ، سلفیورک ایسڈ وغیرہ۔ بارش کے پانی میں تحلیل تیزاب بارش کے ساتھ نیچے گرتے ہیں۔ اس تیزابیت کے ساتھ گرنے والی بارش کو تیزابی بارش کہتے ہیں۔ یہ تیزابی بارش کس قدر خطرناک ہوتی ہے آپ محسوس کر سکتے ہیں۔ تصویر میں آپ دیکھ رہے ہیں صنعتی علاقوں میں آلودگی کی وجہ سے کس طرح ہوا میں مختلف گیسیں مل جاتی ہیں۔ ہوا میں موجود بخارات سے ان گیسوں کا کیمیائی عمل ہو کر مختلف قسم کے تیزاب تیار ہوتے ہیں، جیسے نائٹرک ایسڈ، سلفیورک ایسڈ وغیرہ، اور پھر بارش کے پانی میں تحلیل شدہ تیزاب بارش کے ساتھ نیچے گرتے ہیں۔ اب آپ اندازہ لگائیے اس قسم کی بارش ہم سب کے لیے کتنی نقصان دہ ثابت ہو سکتی ہے۔ یقیناً اس قسم کی بارش تمام جاندار اور غیر جاندار کے لیے نقصان دہ ثابت ہوتی ہے۔ آج کے سیشن میں ہم نے بارش کے متعلق جو معلومات حاصل کی، آئیے اس کا اعادہ کر لیتے ہیں۔ برسات کی 3 اقسام ہیں، کیا آپ ان کے نام دہرا سکتے ہیں؟ احمالی یا گردشی بارش جسے کنویکشنل رین فال کہتے ہیں، مزاحمتی بارش جسے انگریزی میں اوروگرافک رین فال کہا جاتا ہے، اور تیسری قسم ہے گرد بادی بارش جسے انگریزی میں سائیکلونک رین فال کہتے ہیں۔
احمالیہ گردشی بارش کسے کہتے ہیں یہ آپ جان چکے ہیں۔ خط استوا کے علاقوں میں سورج کی گرمی کی وجہ سے سطح زمین گرم ہوتی ہے اور اس سے متعلق ہوائیں بھی گرم ہوتی ہیں۔ ہوا گرم ہو جانے کی وجہ سے ہلکی ہو کر اوپر کی طرف جاتی ہے، اوپر جا کر یہ ہوا سرد ہو جاتی ہے۔ سرد ہوا کی تبخیری طاقت کم ہوتی ہے، جس کی وجہ سے ہوا میں بخارات کی تکثیف ہو کر پانی کی بوندیں بنتی ہیں اور برسات ہوتی ہے۔ یہی ہے احمالیہ گردشی بارش۔ برسات کی دوسری قسم مزاحمتی بارش۔ ہم نے دیکھا کہ سمندر یا بڑے آبی ذخیرے سے آنے والی ہوائیں بھاپ سے لدی ہوتی ہیں۔ ان کے راستے میں مزاحم یا رکاوٹ بننے والے بلند پہاڑوں کی وجہ سے یہ ہوائیں روک لی جاتی ہیں، جس کی وجہ سے وہ پہاڑ کی بلندی کی طرف پرواز کرتی ہیں۔ نتیجتاً ہواؤں کے درجہ حرارت میں کمی آ جاتی ہے اور بھاپ کی تکثیف ہو کر بارش ہوتی ہے۔ مگر ہواؤں کی مخالف سمت میں پہاڑوں کی طرف بارش کا تناسب کم ہوتا جاتا ہے، جس کی وجہ سے یہ علاقہ رین شیڈو یا سایہ باراں علاقے کی حیثیت سے پہچانا جاتا ہے۔ تیسری قسم ہے گرد بادی بارش۔ کسی جگہ پر ہوا کا دباؤ اطراف کے علاقوں سے کم ہو کر اس سے ایک مخصوص ڈھانچہ تیار ہوتا ہے، اسے گرد باد یا بگولا کہتے ہیں۔ گرد باد کے مرکز کی جانب اطراف کے علاقوں سے ہوا چکردار طریقے سے آنے لگتی ہے اور مرکزی علاقے کی ہوا بلند ہوتی جاتی ہے۔ یہ ہوا بلندی پر پہنچنے کے بعد اس کے درجہ حرارت میں کمی ہو کر بخارات کی تکثیف ہوتی ہے اور بارش ہوتی ہے۔ اس قسم کی بارش کو گرد بادی بارش کہتے ہیں۔ کیا آپ جانتے ہیں کہ ہم بارش کی پیمائش کر سکتے ہیں؟ بالکل، بارش کی پیمائش کی جاتی ہے اور اس کے لیے استعمال ہوتا ہے رین گوج، جسے ہم بارش پیما کہتے ہیں۔ آئیے دیکھتے ہیں یہ بارش پیما دراصل کیا ہوتا ہے اور کس طرح بارش کی پیمائش کی جاتی ہے۔ اور اب ہم معلوم کریں گے کہ فاگ، ڈیو اور فراسٹ کسے کہتے ہیں، یعنی کوہرا، شبنم اور جلید یعنی پالا کے قطرے کسے کہتے ہیں۔ آب و ہوا میں بھاپ کی تکثیف یا انجماد جب زمین کی سطح سے لگ کر ہوتا ہے تب کوہرا، شبنم یا جلید کے قطرے دیکھنے کو ملتے ہیں۔ پھر ہم نے بارش کے اثرات کا جائزہ لیا۔ ہم نے دیکھا کہ جس طرح زیادہ بارش نقصان دہ ہوتی ہے اسی طرح کم بارش بھی نقصان دہ ہوتی ہے۔ بارش کے اثرات کے ساتھ ساتھ ہم نے زیادہ شبنم اور کوہرے کے اثرات بھی سمجھنے کی کوشش کی، اور سیشن کے آخر میں ہم نے ایسڈ رین یعنی تیزابی بارش کے متعلق مختصراً معلومات حاصل کی۔ And it's activity time now۔ ایک سرگرمی ہے آپ کے لیے۔ گروہ سے الگ جز پہچانیے۔ الف،
مزاحمتی بارش، تیزابی بارش، گردبادی بارش، گردشی بارش۔ تو آپ پہچان سکتے ہیں اس گروہ میں الگ جز کون سا ہے؟ بالکل، یہاں الگ جز ہے تیزابی بارش، کیونکہ مزاحمتی بارش، گردبادی بارش اور گردشی بارش، جسے ہم اہمالی بارش بھی کہتے ہیں، یہ برسات کی اقسام ہیں۔ اب بے دیکھتے ہیں۔ برف باری، بارش، ژالہ باری، شبنم کے قطرے۔ اس گروہ میں الگ جز پہچانیے۔ یہاں الگ جز ہے شبنم کے قطرے، کیونکہ برف باری، بارش، ژالہ باری یہ سب بارش کی شکلیں ہیں۔ جیم، تھرمامیٹر، بارش پیما، ہوا پیما، پیمائشی استوانہ۔ اس گروہ میں الگ جز کون سا ہے؟ پیمائشی استوانہ، کیونکہ تھرمامیٹر، بارش پیما، ہوا پیما یہ حرارت، بارش اور ہوا کی پیمائش کے آلے ہیں، تو پیمائشی استوانہ اس گروہ سے الگ ہے۔ آج کا ہمارا سیشن یہیں مکمل ہوا۔ انشاءاللہ اگلے سیشن میں ضرور ملیں گے۔ السلام علیکم۔